सबको के प्रणाम बा। गोड़ छू के गोड़ लागत नहीं, छाता लगा के दोनों हाथ खाली बा। भी दोनों हाथ खाली बा, मने कोई बा कैमरा उमरा सब शूट होता है। का कहीं कैसे कहीं केकरा से कहीं कहे के बा कि का कहीं केकरा से कहीं, का कहीं केकरा से कहीं, मन में भरल खीस बा आ तोहरा के हम आपन समझनी उहे 420 बा। क्या बात है ईमान से छाता लगा के। और जिंदगी परिस्थिति ऐसा दौर से गुजरता कि का कहीं, बहुत बेचैन बनी, बहुत बेहाल बनी। जीना दुश्वार बा, रात के नींद नहीं खियावत, 1 घंटा 2 घंटा सूती ना, सोच सोच के मर जाई ना, पागल की तरह रही ना, अब फुटपाथ पे रही ना बा। हिस्सा बाई सब बा, घर दुआर मिलल बा, लेकिन उहे बा कि ना आगे ना था ना पीछे पगा, बीचों में लटकल बनी छाता लगा के। यह लाइन में 16 बरिस हो गई हमरा के, कलाकारी लाइन में घूमत फिरत सब सारा चीज करत, लेकिन आज तक 1 रुपया नहीं खे। झूठ बोलत तो केकर आँख फूटी तो जनते बड़ा छाता लगा के। लेकिन एगो गाना बा, सैड सॉन्ग बा, आ खास करके ओकरा खातिर बा जो हमारा दिल के समझत हो के, ओकरा खातिर बा ई गाना बा। कि ऐसे तो गायक ना ही, तनी मनी गाई ना, आ स्टेज पर तो टाइ टाइ फीस हो जाए ना, लेकिन दिल के समझावे खातिर के गाई ना। सुनी जा, अच्छा लगी तो थोड़ा सा प्यार दुलार देव जा, अब बहुत अच्छा लगी तो चप्पल जूता मार देव जा, लाल हो जाए। कहे के बा कि तोड़ दिहलो है, तोड़ दिहलो तू हमारा ए दिलवा के तार के, तोड़ दिहलो है, तोड़ दिहलो तू हमारा ए दिलवा के तार के। अब भूल गइलू जान तू खेसरिया लोहार के, भूल गइलू जान तू खेसरिया लोहार के। ई मुखड़ा बा, अंतरा भी बा। कहे के बा अंतरा ऐसे बा कि भइल कवन खता नाता तोड़लू ये जान, जियते ले गइलू हमरो निकल के परान, चल गइलू है, चल गइलू तू हमारा ये दिल के उजाड़ के। अब भूल गइलू जान तू खेसरिया लोहार के, भूल गइलू जान तू खेसरिया लोहार के। बा एगो अपना बनैले रही भैया, एगो बना के देखले रहन। हमारे बहुत अच्छे मित्र हैं, वो हमारे ऊपर गाना लिखे थे, वो लिखे हैं, लेकिन कहे के बा आज तक कभी मार्केट में रिलीज नहीं खे। काहे कि दिस इज मनी छाता लगा के कमाई ना मिलेला, लेकिन कहे के बा कि और सब बा। कपार है हेती गो बा, हेती गो दिमाग बा, हेती गो बा, लेकिन एक में आता ना टेंशन में ना कि सोचे लगबा ना तो पागल हो जीव छाता लगा के। दर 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 भटकत जा। कौन पैसा ज़्यादा ना लागेला, 2 4 5 10 हज़ार रुपया लगी, लेकिन कहे के बा कि आजकल ऑडियो के ज़माना नहीं है, वीडियो के ज़माना बा। बहुत आदमी बा, बहुत संपर्क बा, लेकिन कहे के बा कि जे बा जतना में परेशान बा, तो थोड़ा सा रौदा सबके बीच में सोचल है कि ना बात के रख दी, ये सब थोड़ा सा बना दिला ही वीडियो। अच्छा लगी तो कहे के बा, अच्छा लगी तो ताली बजे के चाहिए, अब बहुत अच्छा लगी तो पाकिट खाली होके के चाहिए। मैंने वैसे ना चैनलवा के हमार तनी सब्सक्राइब कर देव जा, अब बेल आइकन को घंटी के दबा देव जा, कमेंट लिख देव जा। हम तो यह ना कह सकी ना, आना तो ज़्यादा खीस बोली तो हमारा के कपार फोड़ दिया जा छाता लगा के। और जो का हम कोई एक मार देता जा, कहानी है हमारे साफ हो जाए छाता लगा के। ना दुनिया में रहती ना अपन दुख दख तोहरा जन लोग के सुनई थी।
तो यह बा हाथ जोड़ी बा विनती बा, चैनल को मेरा थोड़ा सा सपोर्ट कीजिए भाई लोग, माता लोग, बहन लोग, बच्चे लोग, नेटावा पोटावा सबके कहतनी। अब का कहीं, अब केहू बचले नहीं खे, अब ठिगुरी लेवे वाला के थोड़ी कहब कि चैनल का सब्सक्राइब कर दिया। नौजवान को मैं बोल रहा हूँ, बच्चे लोग को बोल रहा हूँ, माता बहनों को बोल रहा हूँ, चैनल को सपोर्ट कीजिएगा। यही है, थोड़ा सा हाथ जोड़ के विनती करते हैं, छता लगा के थोड़ा सा चैनल को हाँ बढ़िया प्रोग्राम कर दीजिएगा प्लीज़, वेरी वेरी प्लीज़। आवाज़ चट के मर जाए। जय हिंद जय भारत। ऐसा ही मजाक करे के आदत है, बुरा मत मानब जाए, काहे कि हम अब का कहीं कुछ रहिए नहीं खे चलेंगे।